हाँ तो भाई नमस्कार प्रणाम सब केहू के बहुत बहुत स्वागत रोरा सबके आपन चैनल आरपी की दुनिया में। और हम परिचय देला की ज़रूरत नहीं के काहे कि रोरा सब जानत नहीं। हम अपना जिला सिवान में बानी और बहुत दिन बाद अपना घर परिवार लोग के साथे जुटल बानी जा। हमने के पूरा परिवार आज एकजुट भइल बावे। मौका बा बड़का बाबूजी हमार और बड़की माई के 50वां शादी के सालगिरह हमने के मनाओ तनी जा। और पूरा परिवार हमने के जौन बानू संयुक्त रूप से जुटल बा। बहुत अच्छा माहौल बनल बा घर के। सुबह पूजा पाठ भइल, सुंदरकांड के पाठ भइल। और अब देखी सिवान के होटल में हमने के जौन बा सेलिब्रेट करे आ गइल बनी सन। ई पूरा जौन कार्यक्रम के क्रेडिट जाई हमरा छोटका जिया जी के जाई। उहें के पूरा ई सरप्राइज प्लानिंग बावे। सरप्राइज अभी बड़का पापा के पता नहीं है, हमरा ना बड़की माई के पता बा। सरप्राइज के तैयारी करावल जा रहा बा। तो सिवान इंटरनेशनल होटल में हमने के कार्यक्रम बावे और कुछ ही देर में सब लोग जुटी जा। का बात बनू कि बहुत दिन बाद पूरा परिवार हमने के आज एकजुट भइल बड़े। बहुत दिन से मन में चलते रहा कि कोनो एगो कार्यक्रम कइल जाओ जौन से सब परिवार जौन जुटे। हमने के संयुक्त परिवार हमार पापा, हमार बड़का पद्दू भाई और चाचा, हमार पूरा परिवार जौन बानू पूरा एकजुट भइल बावे। चाचा के परिवार, हमने के परिवार, बड़का पा के परिवार, पूरा दीदी लोग, भैया लोग सब के आयल बा। जीजा जी बड़े तो मज़ा आई, एंजॉय करी। और जो सुबह में पूजा भइल उससे शुरुआत हुई और जो कार्यक्रम अभी होके जा रहा बा एहू से शुरुआत हम करें। जुड़ल रही हमारे चैनल के साथ।
हनुमान लाल रसिया हनुमान लाल रसिया हनुमान लाल आरती गाऊं तेरा जय राम तेरी आरती जय हनुमान लला की दुष्ट दलन रघुनाथ कला की आरती जय हनुमान लला की दुष्ट दलन रघुनाथ कला की दुष्ट दलन रघुनाथ कला की आरती गाऊं मेरे राजा राम तेरी आरती गाऊं हे राजा राम तेरी आरती गाऊं यही है रावण सरकार की जय हो जुगल सरकार की जय हो रावण सरकार की जय हो यही है आरती में जुगल सरकार की जय हो यही है आरती वर को मोने पर कार की जय हो यही है आरती मेरी जुगल सरकार की जय हो यही है आरती मेरी जुगल सरकार की जय हो जनकपुर जा धनुष तोड़े सिया के संग ब्याहे है जनकपुर जा संग ब्याहे है जियो रे ई जुगल जोड़े जियो रे ई जुगल जोड़े अवध सरकार की जय हो यही है आरती मेरी बिहारी लाल की जय संतों की जय भक्तों की जय नवरस्ती की धर्म की धर्म की धर्म का नाश हो गाड़ियों में सद्भावना हो कल्याण हो विश्व का गौ माता के गौ माता के हर हर साचे दरबार की नामया गिरा